नमस्कार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। बीजेपी ह अखिलेश यादव ला दिस चुनौती, कहिस कानून व्यवस्था अउ विकास के मुद्दा मा अपन चुप्पी तोड़व। सपा अध्यक्ष। कर्नाटक के पूर्व सीएम येदियुरप्पा के पोती सौंदर्या ह करिस आत्महत्या, बेंगलुरु के एक अपार्टमेंट म लटकत मिलिस शव। एनडीएमसी ह करिस स्कूल ला स्मार्ट बनाए के तैयारी, लइका मन ला मिली फ्री लैपटॉप अउ इंटरनेट के सुविधा। एनआरआई बहन ह लगाइस नवजोत सिंह सिद्धू ऊपर गंभीर आरोप, कहिस मां ला करिस बेघर, रिश्ता म झूठ बोलिस। गुलशन यादव ला टिकट दे म सीईओ जियाउल हक के पत्नी बोलिस, जनता के बीच आना चाही साफ अउ निष्पक्ष छवि वाले लोगन। अल्लू अर्जुन के पुष्पा के कलेक्शन ह प्रभास के बाहुबली ला पछाड़िस, वर्ल्ड वाइड घलो करत हे बम्पर कमाई। एक्सिस बैंक म 5.60 लाख ले ज्यादा के नकली नोट रायपुर ब्रांच म 3 साल म हुइस जमा, एमा 100 ले लेके 2000 तक के नोट। छत्तीसगढ़ म अवैध रेत खनन म कलेक्टर, एसपी जिम्मेदार। राज्य म 4206 के जीनोम सीक्वेंसिंग हुइस, एमा 1343 डेल्टा संक्रमित मिलिस। दुर्ग के ग्रामीण क्षेत्र म नाइट कर्फ्यू खत्म। कालीचरण ह महिला भक्त ले बनाइस संबंध, I love you वाले चैट मिलिस, महाराष्ट्र के महिला ह भेजिस सबूत। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।